बाद आके का भाई, हाँ भाई, होली बाद आके जब बाघवा के गाना आ गइल तो ट्रेंडिंग स्टार यानी हिट मशीन के काहे ना गाना आई होली के बाद। ई गाना आइल हो उहे मतलब कि होली के बाद अबो जौन वो गाना आइल वही से मिलता जुलता लागत हो। लेकिन जौना कंपनी से पावर स्टार कौन सी के आइल गाना सतरंगी, इहे गाना बा जौन त काहे ना वही कंपनी से यानी टी सीरीज भोजपुरी के यानी कि सबसे बहुत बड़ा कंपनी से गाना आई रे पावर स्टार के सतरंगिया। 2 दिन के बाद काहे ना अंतरिक्ष में खेसारी भैया गाना बज या बजावा देले आ गाना काल्हे रिलीज बा, काल्हे रिलीज डेट बा आ आज टीजर लॉन्च हो गइल बा। तो गाना के भरपूर प्यार आशीर्वाद देखत है दोनों फैन में कि 2 दिन बादे तो रिलीज भइल बा, लेकिन हिट मशीन यानी ट्रेंडिंग स्टार के गाना अंतरिक्ष पे ही गाना बजबे करे, एमे कोनो दूर है आ दू मत भइए नहीं। आ या पावर स्टार भी अपन जोर लगा देले बाणे कि हमरो गाना बाजे के चाहे 4 चक्का। तो कोई बात ना भाई, लेकिन दारू के शराब में यानी कहने का मतलब ही है कि पावर स्टार भी प्लेयर के पीछे हम हटने वाले नहीं है। और होली में का भी लेके गाना आई, लेकिन आई तो एकदम छक्का छोड़ा दिले बा। लेकिन एमे कोई में अभी कोई के कंपेरिजन देखल जाओ कि दोनों जना के केकर गाना का हुई, ये दोनों गाना के देखे के बा कि सबसे ऊपर केकर गाना जाता। 2 दिन के आगे पीछे बा, लेकिन व्यू के मामला में दिखा दे का अगर पावर स्टार के अगर फैन देखता नहीं खेसारी लाल के फैन के चैनल पे कितना कमेंट आवता तबे जानम कि खेसारी लाल के असली तो लोग फैन भाई 12 लोग ना। अगर कोई लोग जेकर फैन को बजा उनकर नाम से कमेंट ना आई तो जान कि उनकर फैन तो लोग ना बजा, खाली सही हवाबाजी करे लोग। आ भैया के चैनल पर यानी जाके गाना के सब कुछ सपोर्ट करे। कोई हमार वीडियो को अगर ना सपोर्ट करब लोग तो भैया लोग कैसे प्रचार करम, कैसे प्रसार करम आ कैसे लोग के बताई कि हई गाना आवे वाला बा, ये गाना ना आवे वाला। जय